बर्तमान बड़ खबर पानीपाग को नहीं पुणी आसुची नुआ अपडेट बड़ सूचना माघरे माड़ी आसला टाण खरा जनवरी शेष आड़ को टाण खरा फेब्रुआरी निया वर्षा भुवनेश्वर में 34 टपिला तापमात्रा सेपटे आसुची आउ एक लघुचाप कालीठू प्रबल वर्षा नहीं सतर्क सूचना फेब्रुआरी 2 तारिख जाए राज्य में वर्षा नहीं आकलन करिछि विदेशी पानीपाग संस्था तो निकोलसों पूर्वानुमान एपटे फेब्रुआरी चलिब सारा ओडिशा आकाशरू खसब निया वर्षा घर बाहर मना वृद्ध और शिशु सावधान। हेलो फ्रेंड्स मु सत्य आपन देखुचंती आजिर ताजा खबर तबे याकु नै कोन रहिछि डिटेल्स इन्फॉर्मेशन आजिर वीडियो रे आपन माने जानि परिबे तबे आपन माने जानिबा पई वीडियो को शेष पर्यंत देखंतु ता पूर्वरु वीडियो को लाइक करंतु जदि पाउछंती आपनकर संग साथी मान को वीडियो को शेयर करनियतु जदि फ्रेंड्स आपन माने हमर ई चैनल ले नुआ वीडियो देखुचंती पूर्वरु सब्सक्राइब करनाथि तबे निहाती चैनल को सब्सक्राइब करे सहित पाखरे आस्तुबा बेल आइकन को बजाय रखतांतु तबे माघरे माडी आसलानी टाण खरा माघरे बाघ भलिया शीत अनुभूत होगा कथा हेले दिनर खरा जलाउछि दिन समय प्रबल खरा और ताती ग्रीष्मर भ्रम सृष्टि करिछि दिन तापमात्रा स्वाभाविकठारु 3 ରୁ 5 डिग्री अधिक रहुछि आज 34.2 डिग्री सह भुवनेश्वर उत्तप्त सहर पलटिछि तेबे यहाँ पछकु 33 डिग्री सह अनुगुल एवं बलांगीर झारसुगुड़ा रहिछि भुवनेश्वर 34.2 डिग्री संबलपुर 33.9 डिग्री बालेश्वर 33.8 डिग्री अनुगुल 33.7 डिग्री बलांगीर 33.4 डिग्री झारसुगुड़ा 33.2 डिग्री चांदबाली 32.7 डिग्री पारादीप 31.8 डिग्री फुलबाणी 31.7 डिग्री केन्दुझर 31.4 डिग्री सेल्सियस रेकर्ड कर जाइछे सेपटे दासन निकोलसों पूर्वानुमान बंगोपसागर में पुणी एक लघुचाप नहीं मिलुछि सूचना राज्य में पुणी होइपारे प्रबल वर्षा।